प्रदेश म ठंड के कहर शुरू हो गए हे। बिलासपुर के रतनपुर बाईपास रोड म एक बुजुर्ग ठंड ले कांपत रहिस, जेला देख के राहगीर मन अस्पताल पहुंचाइन। ओकर गंभीर हालत ल देख सिम्स रेफर करे गइस, लेकिन बुजुर्ग ह रास्ता म ही दम तोड़ दिहिस। ये प्रकार छत्तीसगढ़ म ठंड ले पहली मौत होए हे। डॉक्टर मन घलो ठंड ले मौत होए के आशंका जताए हे अउ शव ल पोस्टमार्टम बर भेज दिए हे। हालांकि डॉक्टर मन के कहना हे कि पोस्टमार्टम रिपोर्ट आए के बाद ही मौत के कारण के स्पष्ट पता चल सकही। बता दन के शहर के साथ ही ग्रामीण इलाका मन म ठंडा हवा ले शीत लहर शुरू हो गए हे। पाछू 2 दिन ले ठंड के पारा सामान्य ले नीचे गिर गए हे। मौसम विभाग ह घलो तापमान म गिरावट के साथ शीत लहर के संभावना जताए हे।